न्यूज़ 36 के देखइया जम्मो दर्शक मन ला जय जोहार। स्वागत हे आप मन के खबर छत्तीसा म। त चला आघू बाढ़बो, आज के खबर मन ला विस्तार ले देखबो। बेमेतरा जिला के सिंघौरी वार्ड 12 के शासकीय हाई स्कूल म पोरा तिहार के सेती खेल के आयोजन करे गइस, जेमा मुख्य अतिथि विधायक आशीष छाबड़ा अउ नगर पालिका अध्यक्ष शकुंतला मंगत साहू संग पार्षदगण उपस्थित रहिन। पोरा के पावन कार्यक्रम के बेला म सिंघौरी म आयोजित खेल कार्यक्रम हर बछर के जइसे यहू बछर खेल के आयोजन करे गइस, जेमा महिला मन बर कुर्सी दौड़ अउ युवा मन बर कबड्डी जइसन अन्य कार्यक्रम रखे गए रहिस। विधायक आशीष छाबड़ा ह संबोधित करत खिलाड़ी अउ महिला मन ल पोरा तिहार के बधाई देत हुए उज्जवल भविष्य के कामना करिस। छत्तीसगढ़ का परम त्योहार पोला का त्योहार है। पोला के इस पावन पर्व पे ग्राम सिंघौरी में, जो कि बेमेतरा का एक वार्ड है, लेकिन यहाँ ग्रामीण परिवेश के कार्यक्रमों को जितने भी आयोजन होते हैं, काफ़ी अच्छे तरीके से यहाँ के युवा साथी संचालित करते हैं। तो पोला के पावन पर्व पे आपके माध्यम से समस्त प्रदेशवासियों को और देशवासियों को, हमारे छत्तीसगढ़ बेमेतरा विधानसभा के समस्त जनता को, बहनों को मैं अपनी ओर से बहुत बहुत बधाई और शुभकामनाएं अर्पित करता हूँ।